लेकर, बड़े से लेकर जम्मो कलाकार मन यहाँ पधार चुके हैं और बड़े सौभाग्य की बात है कि कोरबा की नगरी में पहली मरतबे ये धमाकेदार प्रोग्राम आयोजित किए गए हैं। और कोरबा की नगरी से बोलत हंव, देख रावण, तोला तो मालूम कि मोना हसदेव नदिया में नहाथे। देख रावण पीटर, मोना डार्लिंग जानी जाएंगे खुद पर। हेलो, मेरी फैमिली से मेरी बहन। आज के कार्यक्रम में हमर बीच में है छालीवुड के सबसे बेहतरीन फनकार करण खान जी। ताली बजत काबर नहीं है, बजाओ भाई। जोरदार तालियां हो जाए। हमारे बीच में एक और जाने माने हस्ती। मेंबर है, सर का welcome कीजिए। सर को स्टेज तक ले जाइए, जितने भी मेरे टीम मेंबर हैं। क्या बात है। क्योंकि उनका एल्बम सॉन्ग भी बहुत ज्यादा है और मूवी भी है। हमारे मंच पर जाने माने हस्ती करण खान। और बॉलीवुड के जाने माने हस्ती करण बड़े सौभाग्य के बात है कि आज ऐसे ऐसे महान कलाकार मन से मुलाकात होथे। वो मोर दादा असन सलीम अंसारी कन मुलाकात होइस हे और हमारे किंग एक्टिंग के बादशाह करण खान जी से मुलाकात होइस हे। एकर संग दो तीन भी करे बर मौका मिलिस हे। शायद आप ला एतका करता तो मालूम नहीं है, लेकिन मैं करे हूँ। मेरे जो बाउंसर भैया हैं, प्लीज आप लोग सुनता है? डीएसपी। गेट पे जाइए आप लोग। बहुत बहुत और मेरे गेस्ट आए हैं, तो मैं चाहूँ कि ज्यादा समय न लेते हुए आज के कार्यक्रम के बारे में दो शब्द बोलें। चलाइए। सब झन ला जय जोहार, नमस्कार, आदाब। आज के ये कार्यक्रम बर मैं हा दिल से शुभकामना देवत हूँ, काबर के भाई दीपक आदित्य, दीपक आदित्य भाई और जतना टीम मेंबर हवय, ये मन बहुत मेहनत करके कोरबा में पहली बार अतना सुघर आयोजन कराए हे। तो एकर बर मोर डहार ले बहुत सारे शुभकामना। और दीपक बर मैं हा बोलहूं कि फलक को जिद है जहां बिजलियां गिराने की, फलक को जिद है जहां बिजलियां गिराने की, इसे भी जिद है वहीं आशियां बनाने की। तो इस जज्बे को मेरी तरफ से सलाम है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत सारी शुभकामनाओं के साथ भाई। बहुत बहुत आप ला धन्यवाद करण जी। आप मोला लगथे छत्तीसगढ़ के लिम्का वर्ल्ड ऑफ रिकॉर्ड में सबले ज्यादा गाना करने वाला इकलौता जवान तो आप ही हो गुरुदेव। करण खान जी। नहीं, ये बिल्कुल सही बात बोला था सुनील भाई। ये लिम्का नहीं, गिनीज बुक में मोर नाम जा सकथे, लेकिन कैसे जाथे मोला विधि मालूम नहीं है। कोनो ला मालूम होही तो डाल दो, काबर के सन 2002 से 2025 आगे हे। सब दर्शक मन के, आप मन के दया, मया, आशीर्वाद है कि अभी भी मैं एल्बम करत हूँ और इसमें मया दुलार बने रही तो आगे भी करते रहूँ, तो नाम लिखा सकते हैं। हमन भेज देबो, कोई दिक्कत नहीं है। चल भाई, सेल्फी ले, जल्दी कार्यक्रम चालू करना है। हमर बीच में प्रसार होथे। मैं बहुत साधुवाद देवत हूँ कि आप मन ये सोचिस, पर कोरबा नगरी में अब हमर छत्तीसगढ़ फिल्म के बयार। एक बार जोरदार ताली हो जाए इस ऐतिहासिक लम्हा के लिए। हमारे मंच पे उपस्थित आदरणीय अतिथिगण यहाँ पे मौजूद हैं, जिनके आशीर्वाद के बिना यकीनन कि छालीवुड के सबसे यंग निर्माता और आदरणीय गजेंद्र श्रीवास्तव जी के प्रतीक चिन्ह से आप सम्मान करके जवानी जिंदाबाद का नारा लगाते हुए जय हो, जय हो कह सकते हैं। जय हो, जय हो, जय हो। जय हो, जय हो, जय हो। अब आप आइए, कोरबा में तहे दिल से आपका स्वागत है। नीरा वर्मा जी का प्रतीक चिन्ह देते हुए हमारे दीक्षा जायसवाल नोनी छालीवुड के सबसे शानदार मूवी, फोटो बाद में खिंचा लेंगे, प्लीज डिस्टर्ब ना करें। हाँ, मतलब आशीर्वाद से कुछ नहीं देता तो मजा आता पानी। और कार्यक्रम की शुरुआत मेरे घर से हुई, शायद प्लान से हुई। और योगेश भाई ने जितना बोल दिया, उसके बाद मेरे बोलने की कोई जरूरत नहीं है। आप सबको बहुत बहुत धन्यवाद जो यहाँ पे पधारे। और दीपक को मैं ये बोलता हूँ कि आगे ये सिलसिला जारी रहे, बीच बीच में बंद मत करना इसको, समझे? होता रहे। आप सबको धन्यवाद। और करण खान जी तो मेरे दोस्त के भांजे हैं, दोस्तों हैं, मेरा तो घरेलू रिश्ता है। आप सब बिल्कुल एक बात है। क्या बात है, जोरदार तालियां होनी चाहिए हमारे। और एक बात और बोलना चाहूंगी, जिसके कारण मैं यहाँ तक पहुँच छत्तीसगढ़ी सिनेमा अवार्ड, दीपक जी को और पूरी कार्यकारिणी टीम को, जो उन्होंने हमें सम्मान दिया और इनवाइट किया इस अवार्ड फंक्शन के लिए। Thank you, thank you so much. क्या बात है, जोरदार तालियां होनी चाहिए। बहुत बहुत आपका स्वागत। कोरबा राइस दीपक भाई, आज का कड़ी जिसमें हम बेस्ट नेगेटिव रोल के लिए नॉमिनेट कर रहे हैं, देखते हैं। कलाकारों की कोई कमी नहीं है। जब से कहि देबे संदेश से लेकर आज तक हम धीरे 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 आज जो बढ़ रहे हैं, हमारे जो मार्गदर्शक हैं, हमारे जो प्रेरणा स्रोत हैं, हमारे आदरणीय योगेश अग्रवाल जी, मोहन सुंदरानी जी, करण खान जी और हमारे सलीम अंसारी जी, बहुत बड़े बड़े कलाकार, साथ ही इस आयोजन के जो मुख्य सूत्रधार हैं हमारे आदरणीय दीपक आदित्य जी, अंजू कुर्रे जी, उन्होंने पूरी लगन के साथ, पूरी मेहनत के साथ आज ये साबित कर दिया है कि छत्तीसगढ़ के इस कोरबा जिले में कोई भी कार्यक्रम बहुत शानदार ढंग से, बहुत गरिमामय ढंग से आयोजन किया जा सकता है। मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आप सभी का कि आप पधारे हुए हैं। एक सुंदर सा सम्मान। एंड साथ में हमारे दीपक सर। जी हाँ, हमारे साथ में मौजूद है इस वक्त हमारे मंच पे दीपक साहू जी, छॉलीवुड के एक और बेहतरीन सितारे हैं, जो कि हमारे बीच में मौजूद है, उपस्थित है इस वक्त हमारे मंच में दीपक साहू जी। प्रणाम। बहुत अच्छा लगथे यहाँ पे आके, इतना ये चीज के हकदार एक्चुअली। और मेरी मम्मी कहती है कि कोई तारीफ ना करे तो खुद की तारीफ खुद कर लेना चाहिए करके। और I know, मैं बचपन से देखते आ रहा हूँ सर, सर को ज़्यादा बोलूँगा मैं, सॉरी, रजनी मैम को बोलूँगा तो ज़्यादा हो जाएगा। और इसमें कोई वीडियो बना रहे हैं कि नहीं बना रहे हैं? वीडियो बना देना, प्रोड्यूसर को भेजूंगा तो अच्छा पैसे मिलेंगे। एक मिनट सर, I know sir, मेरे एक एक प्रभु जो नाच गाना जो मोला खुद मोर परिवार वाला जब मैं डांस करे जाता हूँ, लोग नचकारन बनाबे का, गम्मत मजा ही ना करके, लेकिन फिर भी ये पोस्टर में आ गया सर। धन्यवाद। मैं बचपन से प्लीज। भाई सन्नी ला उज्जवल भविष्य के हमन शुभकामना देवत हन। रांझे के हीर बहुत सुघर टाइटल हवय, अउ मगर मोला लगा कि ओमे मैं रहितेंव तो ज्यादा अच्छा लगतिस का यार। गड़बड़ कास्टिंग हो गई, कोई बात नहीं है। भैया, करण भैया, मोला पता है, आप होते हो नहीं, आप आइडियल हो, तो आप परोक्ष रूप से हो। हाँ। तो जोरदार ताली हमारे नवोदित कलाकार मन बर। बहुत बहुत शुभकामना। चला, अब अवार्ड के हम गति ला आगे बढ़ाते हुए पुनः एक वर्ड, जितना भी कलाकार में जुड़े हैं, जैसे सनी जी आप हैं, लीग है, सबको झन ला बहुत सारा शुभकामनाएं हैं। काबर कि हर कलाकार के पहला प्रोजेक्ट हमेशा यादगार रहे और बहुत मेहनत से आप लोग करे हो, तो सफलता के मैं आशा करूँगी। बहुत यार, मैं का बोलूं, मोर बड़े भैया करण भैया इतना बड़े कुछ बोल दिए, ओकर आगू में हमन मतलब बोलना शोभा भी नहीं दे। बट फिर भी इतना कहूँ कि जैसे कि आपके पहला फिल्म में आप जतका एक्साइटेड हो, महूँ उतना ही खुश रहूँ जब मोर पहला फिल्म मोर छइयां भुइयां 2 आए रहिस हे। तो जैसे मोर छइयां भुइयां 2 ला सफलता मिले, भगवान करे आपके यहू फिल्म ला, आप ला, आपके करियर ला उतना ही ऊंचाई मिले, सफलता मिले। और आपके संग संग मैं चाहूँ छत्तीसगढ़ में जतका छत्तीसगढ़िया कलाकार है, हमारे भाई बहनी मन हा, जो मन मेहनत करत हे, ऐसे ऐसे फिल्म बनात हे, वो सब के सब ऐसे आगू आए, सब ला आशीर्वाद दो। आप सब के सब जनता, जतका छत्तीसगढ़ी फिल्म आथे, ओला प्लीज आप मन देखो, प्लीज ओला प्राथमिकता दो, ताकि हम सब कलाकार एक साथ मिलके ऊपर आए। जय जय। क्या बात, क्या बात, बहुत बहुत शानदार ये प्रवचन तो नहीं कहूंगा, आशीर्वचन कह सकता हूँ दीपक के द्वारा। सनी भाई, आप लोग उज्जवल हो, इसकी कामना। एक कलाकार, एक कलाकार के सहयोग। नॉमिनेशन, नॉमिनेशन चला दीजिए प्लीज। दीपक आदित्य भाई प्लीज मंच में आए। इस कड़ी को आगे बढ़ाते हुए हम जानने वाले हैं आज के हमारे शो के फर्स्ट जो प्राइज दिया जाने वाला है, वो नॉमिनेशन यहाँ पे हो रहा है, जो कि है बेस्ट नेगेटिव रोल के लिए। तो आप सभी के बीच में अभी लीजिए, छालीवुड जेकर नाम से पहचाने जाथे, जेकर नाम के डंका पूरा छालीवुड का, पूरा भोजपुरी इंडस्ट्री के अलावा पूरा हिंदी सिनेमा पटल में आथे, हमर आदरणीय जी बर बहुत ही गौरवान्वित करे वाला क्षण। हम सभी के बीच में, जी हाँ, मौजूद हो चुके हैं हम सभी के प्यारे चहेते, बहुत ही बेहतरीन डायरेक्टर सतीश जैन सर। मनोज वर्मा जी। चंदा मामा मूवी से जिनको बेस्ट विलन। नेक्स्ट, नेक्स्ट प्लीज। नमस्कार, जय जोहार, मैं पुष्पेंद्र सिंह। आप ला ये बता दूं, छत्तीसगढ़ के बहुत बढ़िया एक्टर हूँ, लेकिन मोर से बढ़िया एक एक्टर है जेन छत्तीसगढ़ के सबो हीरो में एक ही एक्टर ला मानथों, जेकर नाम है करण खान, हमर ताहिर भाई। तो आप मन ध्यान रखो, एकर से अच्छा एक्टर कहूँ मिली तो बताओ मोला। तो बेस्ट एडिटर का अवार्ड हमारा आपका बहुत बड़ा गौरव है। तो वो एक बात बताऊं, नॉमिनेशन हमारे पास क्या कर लेगा, आ चुके हैं। क्या कर लेगा? संघर्ष एक जंग से पिंटू नायक, ठंडा मूवी से है गौरव त्रिवेदी जी। और डार्लिंग क्या लगते हैं ना, वो हमारे एडिटर होते हैं। एक एडिटर के बिना जो मूवी होती है वो अधूरी होती है, और एडिटिंग में अगर जरा सी चूक हो जाए तो मूवी जो होती है, वो मूवी जो है उसका पूरा आमंत्रित करत हूँ आदरणीय श्री पारस अग्रवाल जी ला, प्लीज। पारस जैन भैया, बड़े भैया, बहुत बहुत स्वागत। आदरणीय, माफी चाहूंगा। भैया मोर बगल बैठे हैं ना, तो मैं योगेश अग्रवाल जी ज्यादा ध्यान रखते, क्षमा चाहता हूँ सर जी, क्षमा चाहता हूँ। चलिए भाई, नेक्स्ट नॉमिनेशन। आदरणीय मनोज वर्मा जी ला मैं मंच में, आप चूंकि छत्तीसगढ़ के आप पहचान हो, सुपर पीआरओ दिलीप नामपल्लीवाल जी, ऐसे नाचा चले में लगत गेड़ी नाचत हे, खेड़े, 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 खेड़े। और गजेंद्र श्रीवास्तव जी, मेरे यंग छोटे भाई, गजेंद्र श्रीवास्तव जी, कोरबा की शान, आन मान शान, प्लीज आइए अपना काउबॉय वाला हैट लेके। और नहीं, आप ला विशेष सम्मान देता हूँ। काली ले, तैं मोर बर चीला बना दे, नहीं तो तोर पीला निकाल दूँ। ओए, ओए। उत्साह से भरे हुए, एनर्जी से भरे हुए। तो हमारे पास से मोबाइल में फोटो खिंचवाना है, खिंचवा ले। अब मैं एक ऐसे कलाकार ला मंच में आमंत्रित करत हूँ, जो कि एक रिकॉर्ड बनाए हे 3000 गाना के। जी हाँ, छत्तीसगढ़ के करण खान जी ला मैं मंच पर आमंत्रित करत हूँ। 3000 गाना के रिकॉर्ड बनाए हे भैया। फोटो बाद में खींच रहे हैं, अभी तो रुकी। और मंच में पुरस्कार दे बर मैं मंच में आमंत्रित करत हूँ हमर आदरणीय मोहन सुंदरानी जी ला। प्लीज मंच में आइए आदरणीय श्री मोहन सुंदरानी जी। बड़ी खुशी की बात, 3000 गीत के रिकॉर्ड बना है और फिल्म तो एक से बढ़कर एक हिट किए हुए हैं। मंच में हमारे करण खान जी हैं और सुने मा नामुमकिन से लगथे, वो काम ला करके बैठे हैं हमारे करण भैया। बहुत बड़े, 3000 से ज्यादा गाना कर चुके हैं हमारे करण भैया छत्तीसगढ़ी में। लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड में नाम अपन दर्ज करने वाला, मोला लगथे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड में घलो नाम कराही, तो हमार करण खान भाई के नाम है। और इंडस्ट्री के सबसे यंग प्रोड्यूसर मोहन सुंदरानी अपन हाथ से अवार्ड देवत हे। Thank you so much भैया, तुमन बहुत बहुत धन्यवाद। और भूपेंद्र चंदनिया भाई ला मैं बहुत गर्व से ये मंच में बुलाना चाहत हूँ। मोर भाई भूपेंद्र चंदनिया जी, हसदेव सिनेमा छालीवुड अवार्ड, मोर छोटे भाई भूपेंद्र चंदनिया जी के साथ मैं सुनील सागर जॉनी। तो आप ला 3000 गाना करे के बाद कैसे महसूस होथे, बताओ? 3000 से भी ज्यादा हुआ। ज्यादा ना, वो लगा 10,000 घलो हो जाए। बहुत बड़े उपलब्धि है। और एक साथे साथ एक चीज और आप ला बोलूं सुनील भाई के, 3000 से ज्यादा गाना करे हो, लेकिन सबले ज्यादा सुपरहिट गाना के अवार्ड भी आप मन ला तैयार रखे पड़ही। काबर के 2002 से 2025 तक के जतका गाना के लिस्ट में छांटू तो हर चौथा पांचवा नंबर में परफॉर्म करे हो। अगले साल बिलासा अवार्ड में ये अवार्ड से अपन नवाजे जाही, मैं अपन डायरी में लिख के रखे हूँ। बिल्कुल। और सबसे अच्छा हमर छोटे भाई मोहन सुंदरानी घलो अवार्ड देबो अगले साल। अंकल, मतलब डोकरा हो गए। Thank you so much, thank you so much भैया। म्यूजिक डायरेक्टर का अवार्ड, बेस्ट म्यूजिक डायरेक्टर के अवार्ड। सबसे पहली जो हमार शीर्षक गीत है लक्ष्मण मस्तुरिया जी के, वो गीत ला एखर सेती सुनाना चाहूँ कि आज हर मोबाइल में, और वो शीर्षक गीत अमर रचना है मस्तुरिया साहब के, तो वो रचना मैं जरूर सुनाहूँ। थोड़ा माइक में बढ़ा दे भाई, अगर डिले है तो दे देते हैं। डिले। पंछी उड़ा। जाथे। पंछी उड़ाथे आकाश, करथे बिरछा म वास, धरती के माने कोने, धरती के माने कोने बढ़िया मोती पाबे इहाँ रे, तैं थिराबे इहाँ रे। छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। अउ मैं राजा तैं मोर रानी के। का जादू डारे, मोहनी डारे, लागे मया तोर। चंदा कस मुखड़ा तोर, मन ला भागे मोर वो। चंदा कस मुखड़ा तोर, मन ला भागे मोर। का जादू डारे। अरे रानी के फुंदरा ला राजा धरे, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना। ले जा अताल घोर, ले जा पाताल घोर, लछना के ओरे ओरे, रायपुर के कोरे कोर, कर दिया ना, हाँ, कर दिया ना, बरबादी परेवना तोर बोली। तोर बोली नीक लागे गजामूंग तोर बोली, तोर बोली नीक लागे गजामूंग तोर बोली। जोरदार ताली से स्वागत सोनू सोनी जी और जूनियर सोनी जी, साथ में मोहन सुखरानी जी। पूरा बोलो, पूरा बोलो। पूरा बोलो। हाँ, मैं आप सभी से चाहूंगा, बहुत दूर से हमारे कलाकार हैं। कोरबा के कलाकारों का हम सम्मान करेंगे अभी कुछ देर में। मैं चाहता हूँ आप सब यहाँ वहाँ भगदड़ न मचाएं, प्लीज। बहुत खुशी और गौरव की बात है। कहाँ है करण जी? लेट बहुत ज्यादा हो गए हवय और जल्दी जल्दी मैं अपन बात ला बोलहूँ, धीरे धीरे बोलहूँ, काबर सब झन भूख लगत हे। बहुत बहुत धन्यवाद भाई, अतका सुघर आयोजन होइस हे। मोर ये मानना है कि ये जेन सम्मान है, भले आयोजन में थोड़ा बहुत विलंब होए है, लेकिन एकर बहुत ज्यादा कीमत है। जब भी मोला सर्वश्रेष्ठ अभिनेता या बेस्ट एक्टर के सम्मान मिलथे, तो मोर दिल के धड़कन बढ़ जाथे। काबर के मैं जब रंगमंच करत रहेंव, तब से मोर सपना कोनो स्टार बने के नहीं रहिस हे, सिर्फ कलाकार बने के रहिस हे। और जब भी ये सम्मान मिलथे, तो मोला बहुत खुशी होथे कि मैं अपन कलाकारी में थोड़ा बहुत कोशिश करता हूँ। और एकरे साथ सब झन ला बहुत धन्यवाद, आयोजक मन ला धन्यवाद। मैं अपन ये सम्मान ला हर बार की तरह अपन अम्मी जी के चरण में समर्पित करत हूँ। धन्यवाद, thank you. कई वर्षों से सुपरस्टार का सम्मान पाते आ रहे, आज भी मिला, बड़े हार्दिक दिल से खुशी हो रही है। करण एक एक्टर नहीं, एक सरस्वती माँ का बेटा है, जो उन्हें यश मिला है। मैं तो धन्यवाद दूंगा दीपक जी। अगला नॉमिनेशन हम निकालते हैं। एक बार और। योगेश अग्रवाल जी, मैं चाहूँगा आप मंच पे आएँ। अगला अवार्ड क्योंकि है, मनोज वर्मा जी पधारेंगे। थोड़ी सी पारदर्शिता होनी चाहिए, मुझे लगता है। और मतलब ऐसा नहीं लगना चाहिए कि यार ये किसी को भी अवार्ड दिया जा रहा है। अभी जैसे कि एक युवा निर्देशक है प्रमोद जी, योगेश भैया, आप सबके कर कमलों से इनको अवार्ड मिलना अपने आप में बहुत बड़ा गर्व का विषय है। सुहानी जी का यहाँ सम्मान होना है हमारे आदरणीय के द्वारा। प्लीज सुहानी जी मंच पे आएं। आप मन के धर्मेश यादव और आप मन ला पता है कि नहीं, करन खान एंटरटेनमेंट में अभी बहुत ही अच्छा अच्छा सॉन्ग आए हैं। अरे यार, नानी चन मिले यार, बड़े वाला कौन? अरे दादा रे, बधाई हो। अरे धन्यवाद। मोला नान चक्को दूबी को। हाँ यार, दूबी भी मिले। अच्छा, मतलब बेस्ट एक्टर के अवार्ड तोला मिले? हाँ। अरे दादा रे, गाड़ा गाड़ा बधाई हो। हर साल दूबी चलो मिलते हैं आप। अरे बहुत, ये सब दर्शक मन के मया दुलार हे। आज संगवारी हो, हमन यहाँ आए रहे, अतका दूरिहा तक के यहाँ आए रहे, और ओकर हमन ला फल मिल गए हवय। मोला बेस्ट एक्टर के भी पुरस्कार मिल गए। क्या बात, क्या ज्यादा से ज्यादा एल्बम सुपर हिट होए के अवार्ड घलक मिले हे भैया ला, और महू ला मिले हे छोटे मोटे। तोरा तो छोटे हे। हमर चैनल ला सब्सक्राइब करो, करन खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल। जय जोहार और जय छत्तीसगढ़।